का रे गड़िया लागल कुल जाए लगल जा बैठा तन जा जाली। अरे त तोर माइए के ना मार ओकर जाना था कि कुल ठेकुआ पेउआ ओकर बतियावले पेटे नहीं के भर रोज बतियावती तब काज का हाल के हो कुला गनो हम जाते हैं ठीक बा ना। ठीक बटे जा गाड़ी वाला जातन जाली। सुन हमारे कई लइका बा एकला बता ठीक ना। हमार लइका के बढ़िया से ध्यान रखिए बढ़िया से रखिए ठीक बा ना। वैसे कहा तनी कि जना त कि लइका हम मारे नहीं पिटनी हमार लइका हइए ना ह। अरे हमार सुगा मारे लो पीटेलू ना कल है कि मैंने बढ़िया से रखिए। आ सुन रे हम जातनी बा ठीक ना। आ तू कहीं माई भेजी मतलब कौनो चीज के लिया ले जाके तो बढ़िया से देख रेख करिए लिए घरे ना। हां ठीक है ना। सुनी ना जातनी बा ना तो बताई कोयल फिराई बा। हे भगवान के काहे के भगवान इतना सुगर के मेहरारू दो ये जी आप यही में चल लपेटले तो रहती कैसे मतलब अच्छा ना लगी आप रहनी थोड़ा। अरे करे जा सोना हम लुलबुलिया हम जात नहीं कुछ कमा ले तब ना मन के रोज हो तो कर्ज ले तो रोजगारी देता ना। हां ये बात से लेकिन सुनी ना जातनी बम्बे ना तो सुनी ना कपड़ा तनी बढ़िया बढ़िया साड़ी ले आईब। हां बढ़िया तोहरो के चाहिए ना ठीक बा हम कमा के आए लेके आए। आय और सोनी जाके ना पैसा भेजब कमा के खर्च उर्च खातिर रही तभी ना। अरे भैया हम भेजब तुरंते पैसा हमरा टेंशन बा। एगो बात तहके कहतनी कि हरो बहरी मन ढेर घूमिया घर में रहे ठीक ना पैसा भेजम माले कर लइका से कुछ मांगा लिया ठीक है ना। खुश रह देख माई के देख रे करिए तो तोरे पर छोड़ के जातनी ठीक बा आराम से जाई ध्यान भी रखब। आ सुन तोर पापा गई ना ठीक बाटे आ तू एहर और घूमिए मत हमरा के चिलवाइए मत ज्यादा ठीक बा। चल आराम से रहिए आ चल खाना खा ले। चलो हे बैठ हम तो एकदम परेशान रहतनी मरद गइल बा ना जब से बाहर गइल बा ना 5 महीना हो गइल नतिया के बेटा के अब फोन ना करेला तनी कि अपना मेहरारू ले बात कर ली थोड़ा जब देखो तब हमार एकदम मन उजिया गेल बा। आ ई करा से त ठीक बा हमर लाभारा बा कि जब देखो तब दिन भर हमारे में एकदम डूबा रहेला। आ हई जवानी छोड़ के मरद आ का जाने का करता बाहर में ओकर तनकियो मन ना लागेला कि तनकी हम अपन मेहरारू से बात उत कर ली। रुक जा अपना लवहरे से बात कर ली का करी अब ना बात करी हमार जवानी यही तरह जियान होई का ओई से हम अपना के वो लवहर रख ले हनी दिन भर हमार खर्चा तो उतरत रही ना हमार इतना मन त लागत रही ना। हेलो हाँ जान का हाल बा हो ठीक बा। अरे हम का कोई हमार तो एकदम परेशान बनी देखो तोरा जो जवानी हमार जियान होता तो के करल तू रोज बतियावत रहली रे दिन भर देखत तू मोजल बतियावत रहली के करल बतियावली तोरा ये टोकल जरूरी बा। पापा ये को कोई बतियाए पापा को देख तू ज्यादा मत बोल ठीक बा ना तू हर मालिक हवे कि हम का करतनी का नहीं की करत देख ढेर बड़ बना त मारब एक चटकना बे सोजिया जीबो जो ले पापा का करल बतिया के तोर बाप गइल बाटे 5 महीना से ओहरे बाटे एको बार फोन क के बात करेला हमरे ले तो तू बतियाबी। हां हम जौन करी तौन करब तोरा से का मतलब पापा तोरा कते माने जान तू बतियावत ली। अरे तोहर बाप मानी त ई कुल कमावे ना करती ठीक बाटा बड़ा बाप के पछ लड़ जो इले बा ओता आगे के कहतनी जन मुआ दबा भी आवत न बाप के सफाई लेत न मारब लाते लाते की जे अथु जीव ठीक बचन ठीक हमरा कते मुंह रख हो गइलो। अच्छा सुनो ना ज्यादा हम बात ना करब ठीक बाटे हम रखतनी जातनी घर में सुततन की आराम कर लेना त तनी मिजाज तनी ठीक हो जाई ठीक बा बाय। एगो दिमाग खराब कर देलस हमार लइका एकदम बात करतनी कितना मन एकदम लग रहा कनी मूड एकदम बनल तनी अपना लवर से बात कर ली या के हमार मूड कुल खराब कर देलस। चलो रोज के रोज बतियावत या बोलावत देखत तनी आज ही नहीं न बोलले करे में उनका संग का करतली रे ई कर ई का करत रहे उनका संग रे ताले के बाद देख ले सो अरे तू जा हम समार जा का रे ई का करत रहे उनका संग रे का कर पापा ये कुल कर कलर हुआ तोहर पापा के हम जिम्मा ले ले बानी का हो बतावा ना रोज का कमाए गोल बन तो तू ये कुल करबी इहे कुल करबी तोर बाप गइल बा छोड़ के हमरा के आ तन क्यों कर बुझा जा के हई जवानी छोड़ के हमार मन ना हका आय बताओ ना तनी मार कोते पैसा भेजियो अभी कुल का करतले उनका संग खाली पैसे से पेट भरी और मेहरार को कुछ ना चाहिए आ तू देख तू ज्यादा मत बोलना ठीक बा ना ओकरे में तोर भलाई बाटे तो तू बोला रहती पापा के दूसर संग काहे को कुल करवा अरे तोर पापा के ये अथु रही तो तोर पापा यही तो नहीं यही जा छोड़ के अपन मेहरारू के बहरे में रहता न तू बोले भी तुम ना यो
फोन नहीं खना होता का करी रे साल भर से ओहरे बाना तो माई कुल मत कर ऐसन कुल मत कर नहीं तो कुल ना कर लेला ऐसा काय कर तो लिए हम जवन हमार मन करी तवन करब आ ठीक बा अपना बाप से कुछ बताई ले तो देख लिए तोरा के का करब तू बाप ना बता लेकिन ऐसन कुल जान करिए जो ऐसा मत करिए ऐसा मत करिए वैसा मत करिए तो ऐसा मत करिए जना तक कि हमरा के अथु कइले बड़न जा हमार जन मन करी तवन करब वैसे का मतलब बा जब तोर बाप के नहीं बुझाता हमार का बुझाता आई बनाई जा अथु करे आवे के तैयार कोई नहीं बाहर ले मेहरारू खातिर ले आइल बनी 5 गो साड़ी हो देखी तो एकदम खुश हो जी हां तो 2 साल रहियो न गइनी हम बाहर में पैसा कमाई में लइको के कौन भइए नि गासा बबुआ बाबू जा हो कहां गइल हो का जी अरे मत है देखो तारा के साड़ी कैसन कैसन ले आइल बनी आ मार मिठाई ले में तू न कहलो हम साड़ी ले आई काम हम करिए दादा यहां के त आ गई का हो गई बबुआ बा भारी कइल बाटी मोरे खेलत होई कुत होई और ये ओकरा खातिर हम कतना बढ़िया बढ़िया कपड़ा ले आइल बनी के हर कोई का करी हम आग लगा गलत खुश कहां ले रे एनिया खेलत रहे हम तारा के देखले त ना आइले हां ठीक से रहत रह जाना हां चला जा घर चला घर में हो चलो माई के तो पेटवा फूलल बा देखा आज पापा आइल बना आज कोनो झगड़ा पूरी होगा करे जी करे ई का ह का ह कहां से रे 2 साल से हम बानी तोरा खातिर कमाते थे कमा मेहरारू हमर लइका सुखी तरह ओहनी के कोनो चीज के कमी मत हो दुख मत हो बालू खींचत खींचत हमर हाथ दुखाता रे आ केकरा खातिर बाहर कमाते नहीं आई तू का खिले बेली का रे नहीं जानतो बाबा नहीं जानत ना तेरा का कहले रे तेरा का कहले छोड़ दी लइकवा के ना का कहले तोरा के कि माई के देखी है का करते का नहीं कर कैसे कैसे लइका को लग रे हां जी देखी हमके नहीं पता नहीं तो रे तो तोरा के संग ए बिना सुतले कौन लइका हो गेल ह लइका के मत मार लेके बोले का सुतत रहबे तो तू माना ना करबे कि मत सुतो कर संगे बहुत रही मत बतिया तो ना मानत रू तू माना करे तब सुतत रहबे न रे गलती हो जाए दिन गलती हो गई क्यों ना लिखा रे यार के लिखा है तोर लइका पेट में ना रही एकरा के ही बेर मुआई है जी ना ऐसा हम दूसरा के ना है दूसरा के ना दूसरा के लइका हमारा मेहरारू के पेट में ना रही ठीक है ना और दूसरा के लइका के जन्म देवी हमारा घर में ई को हमके शोभा ना देही देखिए गलती हो गई ओकर संग रहबी नहीं उ राखी तोरा के हमके नहीं के पता जी नहीं खे तो है लगा ओ भाई ना कहत रहा ना मारी गलती हो गई तोर माई से गलती हो गई बा पापा छोड़ दो उठ रे गलती हो गई गलती उठ गलती हो गई सुन हाय लइका ठीक ना तू माई से बहुत प्यार करतला ना मारी ना तो हाय के कर लइका है तोर भाई है ना दूसरा का लइका है तोर भाई हो जे रे लेके जा ले जो ना ऐसा मत के कहाँ जाएगा मैं गोड़ पर गिरा तरी माफ कर देना आज कोई गलती ना कर आज दी के बाद कबो ना कर वैसे गलती खाली तोर देन बा तू तो कहले रह तो फोनो पर ती भाई रही चल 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 सब तोनी के माफ कर दन चल सब ना बोले तो गुनाह बोले तुम तोरा कोत ना रही मत करे संकुल का करिया मम्मा ना बुझाई लगे ज्यादा मार कर दे बेटा तू हमारा के नमस्कार प्रणाम मेरा मोदी चौधरी कोनो बात दिल पे मतलब कॉमेडी वीडियो बस आप लोग इंटरटेनमेंट खाती हाँ देखने जना ई रियली घटना बाटे कादू औरत ऐसे करत तली कि मरद मतलब बाहर गोइल कमाए तो अपने परिवार खातिर कोई बाहर जाला कमाए कोई के शौक ना लागेला कि हम बाहर जी कमाए तो ऐसा कुछ गलत काम ना करे के चाहिए कदम गलत ना उठावे के चाहिए नमस्कार प्रणाम भैया मंजलि सिंह और हमके वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक कर दे सब्सक्राइब कर दे शेयर कर दे और कमेंट बॉक्स में जरूर बताइए कि हमके वीडियो कैसा लगा हाँ। नमस्कार हमारा नाम सुकुमार हाँ तो वीडियो से फिर तो जय भारत जय भोजपुरी।